नमस्ते। बहुत दिन के बाद हमनी के की इंटरटेनमेंट पर काम करे के मौका मिलल बा। हमनी के चैनल में खराबी आ गई जवना कारण वीडियो हमनी के ना बनाओ तो नहीं जान जैसन प्यार दुलार आशीर्वाद रहुआ लेकिन बनौले रहनी, लेकिन पहले उसाई प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही कि अगिलका वीडियो भी हमनी के नया साल मुर्गा भात रहुआ इनके सामने अंकित इंटरटेन पर देखे के मिले। नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत। साला ते मनुष्य जैसन काय बैठल बारी? मनु जैसन बैठल बारी सर। का बैठल? घर गल करे पूरा घर में। साला फौज जरूरी है वाला बा। हां। कहां से ये खाइल पियल जाई, कहां से मौज मस्ती करल जाई बताओ। हम मानी त टेंशन ते काले तरी सब हम खर्चा उठाएम। ते उठैबे? हां, हम मानी नु। ते बली हम बाहर नहीं। के तरह होई पहले बता। ओ ठीक कोलिए भैयो। हां, हम मानी। यही पर हमनी के मिली ना। हां, चल वे ठीक रही। उठ मान ले भैयो। हां, ये हमरा पे इतना मेहरबान काहे हो गइली है? सुन, तोर माई हमार माई, हां, तोर बाबू हमार बाबू, तोर बहन हमार बहन, तोर मेहरा हारिए दम साले मार के तू ना। बहन तो हम तोर बहन हमार माई तोर बाप हमार बाप, लेकिन मेहरारू पर गइलो नु साले तो बताइए देम साला। चल का हो गइल भइयो? हां, कहां से शुरुआत करल जाओ रे बता यार दे। पहले चल ना ढोलना के खोजल जा। ढोलना के हो? हां, तो ढोलना से के तरह के खोजल जाई रे? ओके का कर सकत जन हमनी के? ढोलना हमनी के साथे जाई? हां उहे त जइबे करी। उहे जाई? हाँ। चल खोजल जा ढोलना कहां बा। चल। हो दे बा ढोलना। प्रणाम ढोलन भाई। आओ सोन। अरे भाई हमनी के ढोलक भैया रे। ढोलक बजाओ तो नहीं हम। अरे एकरा के तो ढोलक नाम सही में एकर बाप माई रख देले बड़ी साला हमनी के ढोलक चलता। आ हई त कई साला पागल हो गइल बा। एही पर ताल मिलावता साला ई। साला भसक दिल बारी का रहते साला तू घसकल बड़ी कि हम घसकल बड़ी साला हम अपन काम मसाला उहे बजावत हैं ढोलक। चल तोरा से राय बात करे के बाद चल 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 राय बा भैया। ए ढोलक भाई चल। ए ढोलक भैया बोल क्या थी बोल ना। बोल ढोलक भैया बोल। बात ये है बा ढोलन भाई। ओह नो, नया साल आ गइल। आ गइल नया साल। नया साल आ गइल। पिकनिक मनावेला कुछ चाही नु। तो हमनी के सोचनी है जान पार्टनर कि तोरा बेटिया के नाम पर शादी करेला चंदा मांगल जाओ आ नया साल में मौज मस्ती करल जाई। तो हमरा बेटी के नाम पर साला चंदा मांग मांग के दारू पी। वो पिकनिक नु मनावे के बा। पिकनिक मनावे के बा। सुन ना, पाकिट में तो एगो पैसा ना रहलो, ठीक बा? तो हम दिमाग दौड़े नहीं बोले कि ढोलना बा ओकरे के बेटी के ढोलन भाई वो थोड़े करे के बाटे। अभी तो माने मान ले कि माने अभी तो हमनी के पिकनिक मनावला नु करतन जान। शादी में थोड़े चंदा मांगल जाई। नया साल आवता पहले से इंतजाम करल जाई तब नु घोटल जाई नया साल में। नाम पर मिली हमरा। हां मिली तो साला चल हमनी के पिकनिक मनाओ जी। चल साला चल चल बहान छुत ये नाम पर साला पीबो सब। प्रणाम काकी। प्रणाम काकी। प्रणाम काकी। भाई देखी ना हिया के बेटी के शादी बा तो कुछ दे देती चंदा उंदा रहुआ बड़ी मयार होई। तो हम कहाँ सा दी? काहे? तो उनके दारू पिया का है कि पिए खा? दारू हमने के ना पिए ना, जाई। हम ना दे। ए हेतना पुरानिया रहुआ हो गइल ना, बानी। ना पिए। अरे स्वर्ग में नु जाए ना ये पगन तो बेटो का दारू पिया के दी। दारू ना पिए ना, जाई। ना, ना। अच्छा हिया के रहुआ चिंता नी हाँ चीरा का मैं ना दे। ना दे। ना भइयो रे। हां तो बुढ़िया पहले ही हमने के यात्रा बना देलक है ना। बाप रे बाप बड़ा कोस के गिर नहीं भइयो। गिर दे नु हमरो बुझाता साला की फाटल बा। फाट गेल बा। अरे तोरा के देखेला एक बारे घरे मेहरारू के देखा चुप रे हो देख हम किया ये खबो जन करियो। काहे रे? ना तो थपेला फाड़ दीता। काहे पपेला? मंकी नाम मंकी ओकर बाप माई रखले बा मंकी नाम, हम रखले बा। अच्छा चल ना तू चल ना। प्रणाम मंकी भाई। प्रणाम प्रणाम। खुश रह सो कहां आइलो सो लूटे रे साला। देखो ना इनकरा बेटी के शादी बा जानला। आ कुछ मदद कर देता नु तब बेचारा के बेटी के शादी हो जाई। रे साला एगो देखता सा त मुड़ी हमार फाटल बा। हॉल पैसा लगा के आवते या तनी के साले लोगन
बेटी के शादी आके दारू पिए का मांगा तारा साला फौज जनवरी ए मंकी भाई हई ना हंकर चेहरा देखत ल ई बेचारा स्टेशन पर से ट्रेन से उतर के रोवत रहल तो हमनी के कहनी कि मदद कर दिए जावे कर तोनी के नहीं के विश्वास तोनी के सारा चोकोड़ा उसने आओ भाई सही बात हो हां लड़की की शादी दारू रुपये का नहीं बड़ा चोकोड़ा हुआ सो ना उस साला चुकड़ा गांव का नई अगन भोजपुरी है बहुत चोकोड़ा आ होई साला अलग चोकोड़ा हो हां लड़की की शादी अरे भाई चोकोड़ा ही नहीं करे के सही नु कहता जे हेगा को चिन्हत ले एकर तो घर दुआर हमनी के जानते जानता लागी तो साले गांव के न हो जा फाड़ देम दोनों जना अच्छा फाड़ दिए पहले तो तोर फाड़ देले वाला सन्नू अरे भाई चलो ए छोट छोट बेटी की शादी भाई करा लेबे ते चल ये खाएगा नहीं ना खाए ना पिए दे। घर भोजपुरिया भाई हमनी जे हो गेल खाए फिर पिए देखता मंकिया कितना अच्छा बा आ हौ बुड्ढी बिया घुसती उ ना गलत मार के हमारी जगह डाले पीछे के बुझा फाड़ साला दिया। फाड़ देता हेकरो के न मर ले हाँ, बिया साला ना बहुत भक्ति मर जान ले त मार के हमनी के साला खत्म कर दिसा बड़ी बुढ़िया बिया मर की लगौनी यो हां रे हो देख गजोदरा बारी अरे भाई जो गोजोदारा गजोदरा प्रणाम गजोदर भाई प्रणाम ए इनकरा बेटी के शादी बाटे हमनी के सोचली जन कुछ अगर चंदा उंदा इनकरा के दे देती नु हां बड़ी दांत बाबा नोचता नहीं नोचता नी अरे ई त नोचे वासी नोचता रे भाई हां नहीं खेलो कर आंख नहीं खे ए भइयो कुछ करता ली गरीब के बेचारा के माने बेटी के शादी बा कुछ दे देती नु तो बड़ी अच्छा होइत आउरी तोरा नोचे के मौका मिली ता ठीक बा हैं आइल बासन ले लसन लेकिन साला तनी के 420 हो बसन लड़की के नाम भइला तो दे देता नहीं भइयो तोरा ऐसा माने एथी कोई होया कबो तोरा लगे से फिरता नहीं ले ला ढोलन भाई ले ला ना कहनी हैं गोजोदर भाई बड़ी अच्छा है चल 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 भइयो हां 1000 तो हो गई अरे भाइयों हिसाब मिलाओ हिसाब मिलाओ हाँ। तनी 500 के मुर्गा हां दे पहले दे हां 500 के मुर्गा 500 के भूजा 500 के मैडम साले दारू के इंतजाम कर ना दारू के दारू। मीठा चिखना तो कहीं से ले लिया जाए कोनो के जूठो उठो बिटोर के हमनी के खा लिया जाए साला पहले 500 रुपया के आउरी जरूरी कर ओकरा बाद हिसाब उठाओ चल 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 यो हां रे हो दे मुतना बा मुतना हां ये हुए रे मुतना भइयो साला मर लिए काहे रे काय मुट्टा कली हिला ना साला मुता तो लिए तो मुतना ना कहीं साला दिन भर में हम 85 लीटर मुटत नहीं अब चला इतना ना डोज कम हो गेल 85 लीटर मुटत नहीं बेचारा के मुंह कम हो गइल बाटे 85 लीटर मुतत रहल 85 लीटर मुतत देख ना भाई तोरा लगे एगो राय लेवे ला नहीं जाना तो एगो अर्जी लगावे नहीं जाना हई देखत लिए ढोलना के हां बोल कौन बात बा ढोलना के बेटी के शादी बा तो बिना अगर से कुछ दे देती तो बेचारा के बेटी के शादी हो जाई ना तूने तो बात सही है सही क्या हो दे देना भाई दे देना चंदन अरे ऊपर वाला तो निकाह बड़ी जल्दी करा दिए दे दे दानपुर करबे तो मैंने समझो कि साला जन्नत में जी ले। ढाल है ले ला ढोलन भाई ले ला ऊपर वाला जल्दी के तोरा और तक जल्दी निकाह तो करा दियो ये तोरा के तोरा लड़की समझो गोर ना मिली एकदम कंडेर मिली चोलियो को इतना छीना जोलियो को चला जा आवो बाबूआ भैयो हां अब तो हमनी के हो गइल 1500 रुपया हां एगो काम कर ना बोल भाई 500 तेल ले मुर्गा लिया के तोरा मुर्गे पर ज्यादा ध्यान रहल हम जाते ही मुर्गा लिया साले हां जल्दी जो जल्दी आ ते भाई दारू लिया 500 के ठीक है हम जाते भाई 500 या से हम जाता ले प्याज मसाला तेल भुजा लौड़ा लहसुन सब हो जाए जल्दी चल जल्दी जो जा तो नमस्ते प्रणाम हम रउआ लगिन के प्यारा राजेंद्र पटेल भोजपुरिया हमनी के एगो वीडियो आज बनौले बन जा नया साल मुर्गा भात एकर पार्ट 2 भी बनी रउआ लगिन चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करे जैसन प्यार दुलार आशीर्वाद रउआ लगिन बनौले बा लेकिन वैसने प्यार दुलार आशीर्वाद बनौले रहे जल्दी से लालका के दबा के हल्का करी बहुत ही जल्दी मुर्गा भात के पार्ट 2 नया साल मुर्गा भात आए वाला बा